Hello friends, welcome to new vlog. Good morning. तो फ्रेंड्स, आज जा छी यहाँ गोडाउन में। गेहूं जो बीज ने डीएपी खाने लगा रे। तो आज वावेतर चालू कहीं नी, એટલે डीएपी ने ये गेहूं जब आज काई इनमें गेहूं खाणनु है, तो गेहूं वावे लगा रे खाणी केनो फ्रेंड्स, ने वाड़ी चालो, ठेर वाड़ी ते मिलो फ्रेंड्स वरी। तो फ्रेंड्स, गेहूं ने डीएपी लोड करे करो है ट्रॉली में। बनाना आसी वेनो था, गेहूं वावे लगा रे। तो अतकड़े दंदी नाड़े लिए, तो दंदी छोड़े ने वावणी नाल लावेनु है, वो चालू केबो। तो हेलो फ्रेंड्स, वाड़ी ते। तो फ्रेंड्स, हूँ ट्रैक्टर निचले पोड़े में रखी आयो से, अने मैं दंदी नाड़े लिए छोड़े, वावणी नाड़े तो फ्रेंड्स। चालू करे जो अनके चालू करे। वावणी नाड़े लालो। बाजू में पियो एडो छेटो ना, वो आमरी दसी थी वडी सामी, आ होते जे। तो फ्रेंड्स, होते चलो सीधा वावणी नाड़ी होते। तो फ्रेंड्स, वावणी नाड़े करो है, वावणी नाड़े करो फ्रेंड्स। हाँ, हेलो, अरे, ओके, चालू केबो, खातर बातर भरी, भेजी, भेजी, भेजी ने, वो चालू केबो। तो फ्रेंड्स, बीज मिक्स करे ने अतकड़े रखी देनु है, गंभीलो वारे ने। एन टोकरी में जा ओकरी भी आयूं फ्रेंड्स, ने सको था। ढेफावा धरावो पारा नहीं थिए, पण तो ए वजन दीदा है सीधे थई गया। अने वावणी वने तो भरे तो फुल करे तो वावणी निचले पोड़े में, तो निचले पोड़े में केबो श्री गणेश, इनमें करे तो श्री गणेश, तो इनमें थई गयो पूरो। अने वेनो तो नीचा। तो फ्रेंड्स, इनमें करे तो श्री गणेशा चालू करे तो है, पहलो ज पारो है। ए सो था, ही तो अनमें तो हूँ पाणी पी रहे तो, એટલે इनमें ढेफा नहीं, એટલે पारो पर जोरदार थींदो फ्रेंड्स। तो ई तो माथे उकरी आसी, नीचा इनमें चालू करे, इनमें वावी गिनो फ्रेंड्स। तो फ्रेंड्स, डी आथमी वियो है ने असी ओकरी आयूं, पारा कियारा करे ने मळे। तो अने भले आने फ्रेंड्स, एड़े ज नवी वीडियो में वरी मिलदासी। मळे सवारे दवा छाटी दासी ने पारा बांधी।